प्यारा ॿारो कीअं आहियो। उमेद त तव्हां घरनि में ठीक ठाक महफ़ूज़ हूंदो। मां आहियां तव्हांजी टीचर इख़लाक़ियात जी। अॼु असां पढ़ंदासीं सबक पहिरियों। प्यारा ॿारो असांजे बुक में सबक पहिरियों पेज नंबर 3 इख़लाक़ आहे। प्यारा ॿारो हाणे मां हिन नज़म खे पढ़ां थी, तव्हां सभु गौर सां ॿुधिजो। सबक पहिरियों इख़लाक़। मुरवत ऐं इख़लाक़ सां कमु हलायो, ज़माने खे उन रीत पंहिंजो बणायो। रहो गॾु एके में नेकीअ सां हरदम, छॾे वेर कीनो मोहब्बत वधायो। भलाई बि उन में वॾाई बि उन में, जो आराम हर कंहिंखे ॾुख में रसायो। अथव वक़्तु दौलत रखो यादि दिलि ते, न बेकार दौलत उन्हीअ खे विञायो। हयाती में हरगिज़ किना की न बणिजो, गुलनि वांगुरु ख़ुशबू हर जा रसायो। प्यारा ॿारो हाणे मां तव्हांखे हिन जी माना ॿुधायां थी। मुरवत ऐं इख़लाक़ सां कमु हलायो, ज़माने खे उन रीत पंहिंजो बणायो। प्यारा ॿारो हिन जो मतिलबु आहे त तव्हां लिहाज़ ऐं इख़लाक़ सां माण्हुनि सां पेश अचो ऐं हिन ज़माने में सभिनि खे जेके बि माण्हू उन्हनि खे प्यार ऐं मोहब्बत सां पंहिंजो बणायो ऐं इख़लाक़ सां। रहो गॾु एकीअ में नेकीअ सां हरदम, छॾे वेर कीनो मोहब्बत वधायो। जिते बि तव्हां रहो था सभिनि खे गॾु करे एके सां ऐं चङाईअ सां गॾु रहो ऐं जेके तव्हांजे दिलनि में बुग़्ज़ ऐं नफ़रत आहे उहा कढी छॾियो ऐं मोहब्बत सां रहो ऐं उन मोहब्बत खे ई वधायो। भलाई बि उन में वॾाई बि उन में, जो आराम हर कंहिंखे ॾुख में रसायो। प्यारा ॿारो इन जी माना आहे त भलाई अगरि तव्हां कंदो त इहा तव्हांजी हिकु इज़त थींदी ऐं तव्हांजी हिकु आला जो कान इख़लाक़ थींदो। तव्हांजी उन में घटिताई न थींदी, बल्कि तव्हांजी उन में वॾाई थींदी, उन में तव्हांजो इज़त ई थींदी ऐं तव्हां जो का कंहिंखे बि ॾुख न रसायो ऐं सभिनि सां सुठो हलो। अथव वक़्तु दौलत रखो यादि दिलि ते, न बेकार दौलत उन्हीअ खे विञायो। प्यारो ॿारो हिन जी माना आहे त जेको वक़्तु अथव उहो ही अथव, तंहिं करे हर कंहिंखे दिलि सां यादि कयो ऐं ही जेको वक़्तु आहे उहो वॾी दौलत आहे त उनखे हरगिज़ बेकार कमनि में न विञायो, बल्कि सुठनि कमनि में हिन खे यादि रखो। हयाती में हरगिज़ किना की न बणिजो, गुलनि वांगुरु ख़ुशबू हर जा रसायो। ॿारो हिन जो मतिलबु आहे त हीअ ज़िंदगी जेकी आहे उहा तमामु बहितरीनु सुठी आहे। तव्हां उनखे किना कम करे ख़राबु न बणायो, बल्कि सुठा कम करे ॿियनि माण्हुनि सां सुठे तरह पेश अची उन्हनि खे मोहब्बत ॾेई ऐं सभिनि सां सुठो इख़लाक़ सां हली जेको आहे न ख़ुशबूअ वांगुरु जेको आहे बणिजी वञो, गुलनि वांगुरु बणिजी वञो ऐं सभिनि सां सुठो हलो। प्यारा ॿारो मां हाणे तव्हांखे हिननि में नज़म में जेके ॾुखिया वर्ड आहिनि उन्हनि जी तव्हांखे माना ॿुधायां थी। मुरवत लफ़्ज़ जी माना अथव लिहाज़, रीत माना वक़्तु या ज़मानो, नेकी माना चङाई, वेर माना दुश्मनी, कीनो माना नफ़रत, रसायो माना पहुचायो या पहुचाइण, विञायो माना ज़ाया करणु, कीना मीन्स ख़राब। प्यारा ॿारो हाणे तव्हांखे ही नज़म इख़लाक़ जेका सम्झ में अची वियो हूंदो। हाणे तव्हां इन खे ज़ुबानी जेको आहे यादि कयो।